माँ जी, खाना में का बनाओं? अरे, अइसन चिल्ला चिल्ला बोलत हे। अरे, तो खाना बर नहीं पूछो का? का बनाना हे करके पूछों नहीं जोर से? पूछ, फिर कैसे पूछों? लेकिन प्यार से, धीरे से, शांति से, समझे? हाँ, ठीक है। चिल्लात हे, डर गयों मैं। माँ जी, खाना में का बनाओं? दाल बनाओं कि सब्जी बनाओं? तीखा बनाओं कि मीठा बनाओं? अरे हट! ये का करथस कान में घुस के? काय? मीठा बना दूं कि तीखा बना दूं? इधर आ, तिही तो कहे रहेस ना, प्यार से पूछे कर, तो प्यार से तो पूछत हों, तोला इसने कहे रहे हों? हाँ, मोला इसी आथे पूछे ला। अरे भाई, ये जैसे बोलथस ते वैसने बोल। इतना नाटक करके बोलबे, भाग जा।